जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन स्वस्थ रहो, मस्त रहो, हम मन सब बढ़िया हवन तुहन मन के कृपा से संगवारी हो। आज देखो संगवारी हो, स्पेशल वह दे का करत हे तेला, चूल्हा लीपत हे संगवारी हो, भात साग रांधहूं कहि के। कैसे करथस वो? चूल्हा लीपत हों का? नहीं? चूल्हा लीपत हों। चूल्हा लीपत हस? काबर वो? भात साग रांधे बर। बिना लीपे तक रांध सकथो का? माँ रोज लीपे करो, ऐसे बात है, अच्छा होथे कभी लीपे करे करो। ऐसे? क्या बढ़िया है भैया। अउ कुछ बोलबे संगवारी मन ला? तो संगवारी हो, अभी सुबह के 5:30 बजे हे अउ मैं चूल्हा लीपत हूँ। बस? अउ एकदम मस्त मौसम हे। खाए के मन करत हे। एकदम मस्त लागत हे। एकर से संगवारी हो, मैं जानबूझ के बोली हूँ कि मस्त लागत हे। तो संगवारी हो, मोर बरस घसे के टाइम हो गे। मैं बरस घसहूँ अबे रे नाश्ता पानी करे बर, लेकिन एहा तो नाश्ता पानी कुछ नहीं बना हे। का करत हे तेला देखत हे, चूल्हा लीपत हे, नाश्ता कतका देर करही? अभी बनाहूँ ना। बरस घसे के टाइम हो गे संगवारी हो, मैं बरस घसहूँ अबे रे। ओकर बाद नाश्ता करते हैं, फिर काम में चलेंगे संगवारी हो। काम ला तो जानते हो संगवारी हो, कुली कबाड़ी काम करते हैं कि अलवा जलवा तरिया पार ला बाहरे जाना है संगवारी हो, बस उही काम है। एती बर मोर खाना बनत संगवारी हो, देख सकते हो एदे, एमे भात, एदे पीछे रोटी नाश्ता के लिए बन के संगवारी हो। मोर खाना बनत हे, अभी चढ़ाए हूँ चावल ला, अउ मछली सब्जी बनाहूँ। अबे देख, सुबह सुबह रे दरिद्र। का खाता जी? हैं? हैं? का खाता? का रोटी? सुबह सुबह ले। अब एती बर टीवी घलो चलत संगवारी हो, देख सकते हो। तो चलो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। मैं नहा खो तब मिलूँ, शायद कि बीच में मिल सकता हूँ एकदम सुबह सुबह। संगवारी हो, स्वागत है आज के नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। अउ अभी हमन किचन में संगवारी हो, देख सकते हो, एती बर मैं आलू भूंजत हूँ। अभी फुटू अउ आलू सब्जी बनाने वाला हन। अउ माँ वहाँ दे चाउर फुनत, नहीं, का फुनत हे? दाल फुनत हे। का फुनत हे माँ? चना दाल, अब तो चारी दाल फुनत हे। अभी दरिया, हमर नानचुक बछरू दिखात हूँ संगवारी हो। ए दे हमर नानचुक बछरू। अरे, कोनो हे तोर माँ, इतिया। वो देख सकते हो संगवारी हो, हमर नानचुक बछरू, अबे बड़े वाला बछरू, तेकर हमर रोज के दूध पीथन। ए दे। अरे बछरू। कौन हा? अब एती मेरे टीवी चलत हे बे। माँ दार फुनत रहिस, हा दे पूरा बगरा हे अभी। अब एदे एमे दाल बन गे। अब अभी एदे मैं फुटू सब्जी बनावत हूँ। अच्छा से आलू भून लेबो संगवारी हो, तेकर बाद एमे फुटू डालबो, तब स्वाद आही। कोन कोन मशरूम फुटू खाओ संगवारी हो, कमेंट में बताओ तो कैसे लागथे। हमर कोती नहीं मिले, इही रान मिलथे। एमे मही बिलोत संगवारी हो, माँ हा देख सकथो। एकदम खुद मुलात इसने। हदरे ये पिकाचू। ये देती बड़े ऊपर ऊपर में दिखत हे, मक्खन हे ना माँ? हाँ वो, हाँ, मक्खन। अभी अलग से कटोरी में निकाली, तहन फिर रही। तहन अब घी बनी। त खाना पीना होए के बाद बर्तन साफ करत हों संगवारी हो, देख सकथो मैं ह फटाफट से बर्तन वर्तन ला साफ कर लेथों, फिर मिलबो आप मन ले संगवारी हो। आज के ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके बताहू संगवारी हो, और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। इतना मेहनत करथन संगवारी हो, एक लाइक तो बनथे यार, एकदम से आप मन ह सपोर्ट नहीं करो, इतना मेहनत करथन संगवारी हो, तो सब्सक्राइब जरूर कर दू मोर चैनल ला। धन्यवाद।